जरूर इसे ने मारी है। भाई। ए बेहूदे, कदे 2000 दे दे, कदे 4000 दे दे, कदे 10,000 दे दे, 500 पे तो कदे बात ना आण देता। इसा के हो गया बता? के हो गया माँ? क्यां तै ब्याकड़न लाग रही है? ए के ब्याकड़न लाग रही सूं मैं तो, दुखी हाली मैं तो इसी औलाद तै। अर माँ, बर्तनां क्यां तै लाग रही है? मैं ना धो दियो बर्तन तो। ए के हो गया जब मांज दूंगी, मेरे हाड पां जुड़ जाएंगे, सारा काम तो तू करे ले है एकली। तो गुस्सा क्यां तै हो रही, नू तो बता दो, किसने के कह दी? तड़के पहले छो में हो रहे इतने। ए कहण नै तो कौन के कह था बेटी, या तेरी दादी रही, इन्ने यो टींगरा बिगाड़ दिया कती। ए माँ, वो कह्या करै ना, मूल तै प्यारा तो ब्याज होया करै, अर दादी नै पोता उतना प्यारा लाग्या करै। कोई बात कोनी, लाडला कोडला है ना, जिब इतनी मेर बरती जा है। ए बेटी, मैं नू ना कहती अक मेर मत ना ले, मेर भी पर हिसाब की अच्छी लाग्या करै। इब वो मांगै का था 100 रुपये, पर ल्यावेगी 500 काढ के। तो माँ, के बात होगी फिर? रपिये हैं जिब बरतां हां, अर जै काल ना होंगे, फिर मुंह कान कोन देखांगे? ए मुंह कान तो देखोगे, पर नू बता, इतना लाड अच्छा होया करै के? वो आगे फिर कमाण की ना सोचेगा। तो आपां इसमें के कर सकां हां? न्यू बताओ कि हाँ, अपने मान जागा, समझा द्यां किमे कह द्यां, तो वा लड़ाई तैयार है। फिर न्यू कहेगा, हाँ भाई, तम एक छोरा नै देख कर राजी नहीं हो कती भी। ए के ना राजी, बताऊं के सै? असली जड़ तो तेरी दादी सै। जब वो मान जा ना, तो वो आपे से संभल जा। माँ, यो बहम काढ दे कि दादी समझ जाएगी। दादी का लाडला कोडला था अर वो आगे भी नुए रहेगा। या तो कह्या करै, जिब तक जिंदी जी बैठी हूँ, इसके नुए लाड कोड करूंगी, थम बळो ना तो बळी जाओ। या ए तो फंस गई मैं। अगर मैं उसकी कहन बोलूं तो वो मर गया, उसकी कहन बोलूं तो मैं वो मर गया। आप क्यों बोलो फिर? बैठे बैठे देखी जाओ। आए फिर इतने इतने रुपये की बर्बादी अच्छी हो के? बता, 4-4 हजार रुपया में पार्टी होया करै के? 4000 रुपया में रसोई का सामान गेरा, कै दिन ती चलेगा? माँ, तम घणे करो ना, सांझ नै आ जाएं वे, मैं बात कर लूंगी उनती कि थोड़ा खर्चा कम कर दियो, 2 रुपये बचाएड़े काम में आवैंगे आगे। तू समझाओगी? ए, मैं उसकी माँ सूं, मेरे बाकस में ना आया, मेरे गैल एक हुड़का बाहर बाज गया, तेरी तो कित समझेगा वो, तन्नै और समझा देगा। या बात भी सै माँ, अर जै किमे कह दूंगी तो न्यू कहूंगी, हाँ, माँ बापां नै ये संस्कार दिए कि तू आड़ै आके मेरे पै चौधर चलाओगी। रहण दिए, ना बोलिए किमे। माँ, वे मैं दो चार बर्तन और धरे, वो उठा ल्याऊं। जा लिया, मांज दूंगी, वे भी के लाग जा। गेल की गेल मंजेंगे। हरे राम, राधे श्याम, जय सिया राम, जय जय राम, राधे राधे, राधे राधे, हरे कृष्ण, हरे मुरारी। दादी, कित जा रही थी तू? ए बेटा, घूम के आई सूं। दादी, तू कित घूम के आई? मैं तो साबत गाम में टोह आया। अरे बेटा, हम तो जोहड़ कानी घूमण जा रही थी। दादी, इसे जाड्ड में कित घुमाई करे तू? खामखा ठंड लाग जाएगी। देख बेटा, कितना गाबा पहर री सूं, अर ठंड मेरा के मांगे, हैं? अर फेर मैं एकली थोड़ी जा सूं, तेरी दादी अर सुरता अर सारी जणी जा है, छह सात जणी जा, घूमण जी भी लाग जा म्हारा। अच्छा, अर मैं तो न्यू और कहूँ, अच्छा तो मेरी माँ ने गाजर पाक काढ़ राख्या है, गुदड़ियां में बैठ के आराम तै खाया करो। अरे बेटा, यो हांड के आवां सां ना, सवेरे सवेरे घूम के आवां सां, यो एक कारण तो सै, गाजर पाक हजम हो जाएगा, उससे ना खाण खातर जा सूं। अर अच्छी भूख लागेगी तो रोट भी चार पांच खांगी। तो भूख की तो दादी तेरे खातर मैंने दवाई ल्याके दे राखी, वा खाया कर तू। किमे दवाई काम करेगी, किमे घूमा फिरी काम करेगी। ठीक सै दादी, तू के मानेगी? और मैं एक बात कहूँ था दादी। हाँ बेटा, बोल। म्हारे ना कॉलेज में पार्टी है और उसमें 4000 रुपये चाहिए थे मन्ने। ए बेटा, फिर तेरी माँ पै ले ले ना। माँ का तो तन्ने बेरा ही है, फिर तन्ने ले, तू तेरी दादी का लाडला है, तेरी दादी पे मांग ले। तू चिंता ना करे, तन्ने चार के भी पांच दे दूंगी, मेरे बेटे ने बिसर थोड़ी रहने दूं, और खूब पार्टी मनाइए। चल, घरां चल तू। आ जा तो दादी, मन्ने विश्वास था तू नाटै कोनी। ले माँ, सब्जी भी ले आई मैं। ए बेटी, इतनी सब्जी क्यां तै ले आई तू? तेरा बाबू तो रहते ही कह गया था। फिर के हो गया माँ, सांझ नै काम आ जाएगी, बना के दे, जाड्ड में के खराब थोड़ी ना होवे। ए खराब तो ना होवे, चल कोई ना, बना ले तई, लग गई तो बनाण। वाह। ए तानिया। हाँ माँ। जा, वा मेरी संदूक की चाबी लेके दे। क्यां तै माँ? क्यां तै के? मन्ने चाहिए सै। माँ, मन्ने बेरा है, थमने रपिये चाहिए हैं, पर थमने रपिये सही कोनी चाहिए, गलत चाहिए हैं। अच्छा, इब तू बताओगी के मन्ने पैसे गलत चाहिए सै, अच्छे ही चाहिए सै? माँ, क्यों बहस करण लाग रही हो? ताली तो मांगे है, दे दियो। ए बेटी, चाबी तेरी दादी की सै, अर इतना जीवेगी ना, इसकी रहेगी। मन्ने ना चाहिए इसी या चौधर, अर ना मेरे बस की, अर ना मेरे घर क्यां ने इसे संस्कार दे राखे, अक बड्डे घर में है अर छोटे घर पे चौधर करे। तो ले आई, वा चाबी दे दे, घणी बड्डी चौधरण ना बणे, अर आगे तै चाबी तन्ने दूं भी कोना। फिर पोते की बहू ने दूंगी, या कर देगी। ना दादी, इबे मैं इतनी बड्डी ना हुई हूँ कि मैं थारी चाबी ने संभालूं। ए बेटी, मैं किते खो दूंगी, गोज में ले जा तो किते बैठूं उड़े पड़ जा सै। दो तीन बार पहले खुली मेरी चाबी, अर तू ठिकाना धर देगी तेरी अलमारी में। माँ, मैं न्यू कहूँ थी, के करेगी चाबी का, रहण दे ना। मैं इसने देऊँ थी रुपये, पर इसने बगा के मारे। तो 500 रुपया में के हो था? अगले ने मंगवा तो 5000 राखी है। 5000? इसा के करोगे 5000 रुपया का? माँ, तड़के तो 4000 रुपये मांगा था, इब पाँच पे भी आ गया। 10 मांगेगा ना तो 10 भी दूंगी। मेरे के दो चार पोते सै, एक का पोता सै। माँ, एक पोता है ना, इसका मतलब नू नहीं अक तू इसने बिगाड़ेगी, चार मांगेगा तो 20 देगी। तेरे एक मांगने था, चाबी ले दे चाबी, घणी चौधर ना बने। माँ, मैं तो ल्या दूंगी, बता मेरे के पड़ी सै, मन्ने तो वारे होण लाग रही सै इसके चक्कर में। ये बाबू की रोटी भी दे के आणी सै खेत में। हाँ तू जा, काम में बरकत कोन्या। माँ, पर देख, रोज की रोज है ना घर में कलह अच्छी ना होया करती, बरकत खत्म होवे है। किमे बात है? या तेरी सासू करे सै। आज बेटा, चल, रुपये दूंगी। माँ, जिब तन्ने बेरा है ना कि दादी ना मानने, तो क्यों इन गेल माथा मारया करे तू? मांगे है तो दे दे चप देणी ही। दे दी ना चाबी, पर या समझती कोन्या मन्ने। मैं के समझाणा चाहूँ सूं। सुन के दी होंगी माँ, बिना सुने तो ना दी ना। हाँ, आंदे देण तो थी ये, चुप चाली दे दे, चाहे बोल के दे दे माँ। के दे दे बोल के, नासां में दम कर राख्या सै इसने मेरे। बता, तड़के आच्छे भले 500 रुपये देऊं थी, उनने फका के भाज्या सै। बता, आज तो वार होगी, जमा रोले करेगा। मैं तन्ने कहूँ, राम, इसा जाम भी दे दे ने, तो बढ़िया रहे। ए भगवान। के बेरा किंघे ने गया, अड़े ताला भी बंद पड़ा सै, अर खेत में भी कोना दिखता। अमित के बाबू, रोटी ले आई, रोटी खा ले। के बेरा दिखे कोनी रहा, मन्ने लागे कदे आगे सरसम में जा रहा हो। के करूँ भाई? हाँ, भरोटी तो लेके जाणी मन्ने लाकड़ियां की, इतने भरोटी तोड़ ल्यूं, आ जाएगा थोड़ी वार में। घणी वार करे तू भी आज खेत में। मैं के जाण के वार कर के आई सूं, तेरे जाम ने वार करवा दी। क्यों? वो के कहण लगा था? मेरे तो के कह था, तेरी माँ ने घणा सर पर धर लिया, वो मानता कोनी एक भी बात। माँ ने तो कदे का सर पर धर राख्या है, इस बात का तो बेरा है। तो इतना भी ना होया करे, इब ब्याह कर राख्या, उसके ऊपर जिम्मेवारी गेर थोड़ी बहुत। हांडे सै न्यूए धक्के खाता। देख, अब इस माँ ने किमे कहेगी ना, लोग न्यू कहेंगे, बहू आ गई, इब के माँ की सुहाण कोन्या। सुहाण तो के कोन्या, मैं तो किमे कहती कोन्या, पर माँ के गेल 1 घंटा माथा मार के आई हूँ, माँ इतना मत बिगाड़े इसने। पर समझती कोन्या, वा कॉलेज में कोई पार्टी सै, आगली क्लास में ही एडमिशन हो जाएगा। अच्छा। फिर उस क्लास की विदाई की पार्टी देवे सै दोस्तां ने, न्यू कह 4000 रुपये दे। 4000 रुपये? 4000 रुपये में 40 काम लिकड़ेंगे। कई छोरे ने खा लिए। अरे या माँ, ये माँ धोरै ये रुपये के हैं, बैगन सै। बैगन के, मेरी जान ना फंसवा, रुपये तो के सै उस धोरै। पट देसी ना भर ले 4000 रुपया की। एक बात बताऊं तने, क्यों बेहूदी होया करे? और उसका पाछे क्यों दिमाग खराब करे थी? अपना काम कर लिया कर, या कोनी माने। श्याणा, चिंता इस बात की सै, जिस हिसाब तै माँ इसने रुपये देण लाग रही सै ना, आगे यो कमाण की ना सोचे, जे इसने न्यूए रुपये मिल ले गए तो। या बात तो तू जमा सही कहण लाग रही है। माड़े रुपये इस छोरे की पूरी जिंदगी खराब करेंगे। या ए तो मन्ने चिंता खाण लाग रही सै। माँ का अपना बेटा तो अपणे पां पै खड़्या सै, सुथरी ढाल कमाण लाग रहा सै, घर बसा राख्या सै। इब रही पोते की बात, देखिए क्यूकर बिगाड़न लाग रही सै। एक बात बताऊं तने, माँ का बेटा कमावे क्यों ना, हमने करया कराया ना मिला, हमने सब किमे अपने हाथां करया है, ठीक है, हमने न्यू बेरा 1 रुपया किस तरह बरतना है, और उसने करया कराया मिल रहा है, ना वो कमावे और उसने ना रुपया बरतन का बेरा। जब बे तो उसकी पड़ रही सै पारी बे, रुपये मिलने सै आगे तो आगे, जितने कम है उतने। तू रहने दे, आज शाम ने मैं धमकाऊंगा माँ ने, न्यू कोनी मानना। ठीक सै, कोई ना, टेंशन छोड़ो, रोटी खा लो। टेंशन करवा भी देगी और फिर न्यू कहेगी, "टेंशन छोड़ो, रोटी खा लो।" तो इब रोटी मन्ने बतावे क्यों थी या बात? फिर मेरे भी तो टेंशन हो रही थी, मैं अपनी टेंशन ना लेके जाऊंगी। खा ले। बस खा ले तू, मैं तो घर जाके खा लूंगी। अरे रोटी बच नहीं, मैं ना खाता, बस छक लिया। बस दो ही रोटी हम भर लिया जरा से। पांच रोटी खा ली। पांच रोटी खा ली, जब तो आए रोटी, आए रोटी कर रहा था। खाते हो तो रायता बच रहा है। या दे तो फिर। घर आ जागा खा के, के करूंगी मैं? मैं गोला कर दूं, अब वो लाइन जोड़ांगे। अच्छा तो मैं ही करवा के जाऊंगी गैल लाग के। अरे लाकड़ी की भरोटी बंधवाइए। ले चल, चल दे। बाकी पहाड़ पर मजा तो आ गया चढ़ जानी है ना। हाँ। कई दिन में गए, हाँ। एक बात पूछूं के? पूछ ले, दो पूछ ले, एक का के पूछेगा? यार, तेरे पापा ना तेरे ऊपर घणे रुपये खर्च करे हैं। मेरे पापा खर्च करे हैं? और के तो? अरे, मेरे पापा खर्च कोन्या करदा। तो और पड़ोसियां कन मांग के ल्याओ? अरे ना, मैं पड़ोसियां का मांग के ल्यांदा, मेरी दादी करे खर्च। रहण दे, लुगाइयां कन इतने इतने रुपये पाया करेंगे, और वे बुड्ढी कन कदे भी ना पाओ भाई। भाई, मेरी दादी बतेरा पैसा जोड़ रही है। ये तो आज का जमाना की लुगाई है जो गेल गेल खर्च दे हैं। पहले के घणे जोड़ राखे हैं। बाकी और सारे खातर तो मेरी दादी कंजूस है, और मैं 1 रुपया मांगूंगा ना, 1000 देगी। देख, मैं सही बात बताऊं तेरे तै, या कोई जचण की बात कोनी। तू नू कह भाई मेरी दादी रुपये दे है, नू दादी तो मेरे भी है, मेरे लिए तो कदे देवा ना, 10 रुपये भी ना दिए मेरे ती तो। अरे मानू दादी तेरे भी है, लेकिन मेरा आली वर्गी कोनी। क्यों? मन्ने ना मेरे बाबू ते भी ज्यादा माने है। अरे, और दिन तो तू इतने महंगे जूते लेके आया था और आज फिर 5000 के पैरी खड़ा है। भाई, या सब मेरी दादी की माया है जो मन्ने ऐश करवा रही है। के बात अमित, तेरा दादा आजाद हिंद फौज में था के? ना रे, आजाद हिंद फौज में कोन था। मेरा दादा उन टेमां में प्राइवेट नौकरी करया करता, वो भी 20,000 की। और तन्ने बेरा, उस टेम में 20,000 तो 2 लाख के बराबर होया करते। देख अमित, सीधी सीधी सी बात बता दे, के तो है ना घर आले तेरे ते इतने रुपये देवा कोनी, के फिर तू काढ है किते ते, ठीक है? अरे, के कहण लाग रहे यार, तन्ने अपने दोस्त पे इतना भी भरोसा कोन के? कितने साल हो गए मेरे गेल रहे तू। भरोसा सै, सबसे ज्यादा दोस्ती अपने बीच में है कॉलेज में, और किसे की है? एक दिन भी स्कूल में ना जाओ ना, प्रोफेसर भी नू कहोगा, "हाँ, कित रह गया तेरला यार अमित?" तो परसों तो बनी थी मेरे मियाँ। तो वा ए बात सै यार, एक बात बता, तू चोरी आली या बात भी बता दूं। घर में इंसान रोज रोज चोरी करेगा, न्यू मान ले एक दिन तो पकड़या भी कोन जा। रोज रोज चोरी होगी तो घर क्या सक न्यू चल जाएगा? तेरा तो बेरा कोनी, मैं मेरे बाप कन रुपये मांग लूं ना, 100 रुपये मांग लूं तो 100 गाल सुननी पड़े मन्ने। अरे बाबू तो मेरा भी सै, our new ए मेरी माँ सै, कोनी देगी राजी, फिर तो मन्ने तुक्का लगाण खातर मेरी दादी धोरे जाणा पड़ेगा, फिर मेरी दादी कोन नाटे। एक काम करिए, बुढ़लती की सही सेवा पाणी कर, कदे जाड्ड म गुड़ जा नवा, तेरा तो बढ़िया काम चला रही है। अरे पूरी सेवा कर रहा हूँ, मन्ने तो मेरी माँ पकवा के गाजर पाक और घलवा दिया मेरी दादी खातर। सही है भाई, सारे पूरे कर रहे हो तुम तो जमा। और के यार, हाड गोडे दुख्या करदे इब रोज रोज। एक वो तेल सा कोनी आया था वो बाजार में, वो ल्याके दिया, उस तै मालिश कर दी हूँ गोड्या पे। ये न्यू कह है मन्ने तो, पोता हो तो तेरे वर्गा हो। बढ़िया हो भाई, वाए बन गई तेरे में, जिसकी खाओ बाकली उसके गाओ गीत। तो भाई तू तो बुढ़ी रुपये ते हो अंदर तो बर्तन में, तू तो उससे उससे के गाई जाओ सारे। भाई गाऊंगा यार, मेरी दादी वर्गी किसी की दादी है ही कोनी। मेरे खातर तो न्यू मान ले भगवान सै भगवान। सही है भाई, तेरे सारे शौक ठाण लाग रही है तो भगवान ने होगी। हाँ, कई बार मेरा बाबू तो कह दिया करे, "तू ब्याह दिया, थ्या दिया, अपना नौकरी नाकरी देख ले," लेकिन मेरी दादी ना चाहिए, तो बालक सै, इबे मैं बैठी हूँ, मैं खुआ दूंगी, तेरे पर नहीं खुआया जा तो मेरे पोते ने। भाई, तेरी दादी ना खुला दिल की है, खुला खर्चा करे है जमा। ओ भाई, खुला दिल की ये है, बस ठीक है। और सुन, और दिन उनका इतने सारे सूट ले रही है हाथ में, माँ कित जाओगी बुढ़लती? नो ले रहा उनका छुच्छक से उड़े धर गया होंगी, कम से कम भी सात आठ सूट होंगे वे। हाँ, तो उनका वो छोरी छारी भी आ रही थी, वो हमारा आया जाया करे। तो तन्ने बेरा है, पुराना टेम के, इस टेम के आदमी न्यू माना के धी बेटी ते दे दिया ना, तो बहुत धर्म का काम हो है, भगवान वो देवड़ा दुगना करके दिया करे पाछे। एज प्रेम तगड़ा है तेरी दादिया, जिस गेल बना लेगी ना, उन गेल कति घर लग निभाओ है। हाँ, इब तो सवेरे सवेरे वो ताई रामरती, ताई वीरमती और दो तीन और बूढ़ी बूढ़ी लुगाई है, सवेरे गांव का दौरा मार के आवे है। हाँ, जिब्बे तो चाचा सी आ रही है बुढ़लती, आजकल तावली तावली चल रही थी तड़के। तावली तावली चल रही है यार, पहले तन्ने बेरा है, अच्छा काम करोड़ा है, पहले का खान पान भी बढ़िया था, आजकल तो तन्ने बेरा है, मिलावट भी है, लोग ये तलोड़ा अड़ंगा खाओ, पिज्जा, बर्गर, के के नाम है, तन्ने बेरा है, मन्ने भी कोन खाण दे, मैं तो लुक छुप के खाया करूँ एक आधी बार। न्यू तो अमित, कोई भैंस है के ब्यावड़ी नी गाम में? भैंस, ताऊ रामफल और का चल जान, थारे परला घर रहा, उनका सै तो। थारे कोनी कोई? म्हारे तो कोनी, वो एक ही है यार, काम चलाऊ डोका दे दे है बस। बेटी, थोड़ी मालिश सी कर दे, चैन सा हो जाएगा। माँ, मालिश ए करूंगी, एक बार तेल घाल दूं सुथरी तरियां तेरा। सवेरे घूमण फिरण जा सूं ना, बाल लागे सै ना, तो दुखण लाग जा सै सिर। माँ, उस तरियां ना, आप सही हो जो घूमण जाओ हो, ना तो ना खाट में बैठे बैठे जुड़ जाओ। ए जाए तो जा सूं, इब न्यू सै, हाड पां चालते रहेंगे तो थारने दूभर ना होंगी। दूभर तो माँ इबे भी कोन्या मन्ने, ठीक सै। ए बेटी, न्यू सै। तेरी दाऊ सेवा ना होती हो तो बता। उठ के ना हांड फिर ल्यूं सूं, जंगल पाणी जा आऊं सूं ना, सारी मुश्किल तन्ने होवै। बूढ़े बडेरे की तो घणी ए खुभात हो जा बेटी, नुहाणा रे, धुआणा रे, सौ काम हो जा सै, आपां नहा धो ल्यूं सूं। नहा तो ले सै। आए किमे फोन फान आया सै के? हैं? फोन फान आया सै के इनका घर तै, मेरे पोता की बहू का पीहर तै? कई दिन हो गए। फोन तो आया था, काल आया था, फिर मैं काम लाग रही थी। अच्छा। फिर मैंने राम राम श्याम श्याम करके ना, और फिर काट दिया, माँ पाछा करूंगी, पाछा मेरा को ध्यान रही ना। और सारे ठीक ठाक तो सै ना? सारे बढ़िया सै। ये बेटी, बूझ ली थी मन्ने तो। सही करा, चोखा ला दो बदो भाई, सारे ठीक रहने चाहिए। और? किसे का ना दुख तकलीफ हो, भगवान परमात्मा न्यू कहा करे, सबका भला करे, उसमें अपणा होया करे सै। माँ, अच्छी सोचांगे तो अच्छी होवेगी। सही बात है बेटी, करणिया तो मालिक सै। हाँ, आए माँ। अरे सिक्को। कई दिन हो गए तेल घाल ले है ना। और बेटी, धो तो दूसरे तीसरे दिन ल्यूं सूं। फिर मैं तन्ने न्यू ए ना कहूँ थी, मखा के घणे काम हो जा सै बेचारी ने खेत का घर का, क्यों खामखा ही सेधी। क्यों सेधेगी? बड़े बुढ़ा की जो सेवा करया करे ना, वा ही लुगाई होया करे। ठीक सै। सही कह सै। दाऊं सुथरी ढाला तेल घाल दूंगी, थोड़ी मालिश कर दूंगी, यो तेल रम जाएगा, हैं? बूढ़े बडेरे की सेवा में मेवा सै बेटी। कित्ता हांड लियो, आड़े स्वर्ग सै। साची बात सै। जाणै सै तो करै ए सै बेटी, कोई ना जाणै सै, खराब माटी भतेरी करै सै। ना ए माँ, मेरी माँ तो मन्ने भी भतेरी समझाया करे, बेटी सेवा करया कर, कोई बात कोनी, तेरे बहू आगी तो। मगर माँ वा अपणी जगह सै और वा अपणी जगह सै। सही बात सै बेटी। ले दिखा। इब दाऊं ने, ये लफण लफण रह गई। मैं न्यू कहूँ थी। हाँ बेटी। वा ताई किमे कह थी के? ए बेटी, किमे ना कह थी, न्यू कह थी, तेरी बहू इतनी सेवा करे सै, जिब्बे तू इतनी हांडै फिरे सै ना, तेरी उम्र की तो देख माँ देई खाट में बैठी सै, उसने संभाले कोनी बालक। तो माँ, बेबे मेरी तो सेवा फुल करे सै। तने बेरा है, वे इब ना संभालते ना, पाछे वे पछतावैं भी गे। ठीक, इब उसकी सेवा ना करते, भगवान देखे सै। ए बेटी, आगे पाछे कोन समझदे आजकल आले, जो ना करे वो को करे नहीं। मेरा पोता देख कितना ध्यान रखे सै मेरा, थोड़ी सी बार भी बाहर चली जा, मेरे गैल गैल चालेगा। दादी तू खेत में क्यों गई थी, दादी तू जोहड़ पे क्यों गई थी, दादी तू बाहर क्यों बैठी थी, चाल घर ने, तेरे पां दाबूंगा, तेरे खवे दाबूंगा, हैं? अरे उसका पोता सै, उस पौली में कभी ना लिकड़े जिसमें वो बैठी सै बेचारी। तो ये क्या अच्छी बात सै बेटी? बताऊं, ये संस्कार हो जाया करे। हाँ, माँ बाप शिक्षा देंगे, वा ए मानेंगे बालक तो। तेरे बिना तो तेरला पोता एक मिनट भी ना रहवै। ए बेटी, मोल तो ब्याज प्यारा हो सै, मन्ने तो तेरे धोरे एक दिन भी ना सुहाया होया था जी। देख ले, मेरे ही धोरे रहा सै अर मन्ने ही पाल दिया। रात में दूध दूध प्याण ले जाया करती ठा के तेरे धोरे। माँ, वा ए बात सै, जिसी ढाल गेरेंगे बालक ने उसी पड़ेगी। माड़ी नू मालिश कर बेटी। ल्या, तेल तो घाल दिया, ये माड़ी मालिश करूंगी। देख ले, नू मालिश करन तो नींद आण का काम हो जा सै। ए माँ, सो जा, जब खाट घाल दूंगी अड़े ल्या के, आराम तै लोटी रह, तन्ने के करणा सै बता। तन्ने धार काढणी। मन्ने नू सुणी सै। हाँ। बहू बतावै थी अक माँ पीहर जाण की कह सै। माँ, कहूँ तो थी, मखा ल्या दो चार दिन हो आऊं, मेरी माँ भी थोड़ी बीमार सी चाल रही सै। न्यू कहूँ थी, बेटा दो चार दिन आ जा। ए बेबे। मखा ए माँ। बात सुन ले। हाँ। तेरी माँ तो आप फोन करके ना, वो फोन में दिख्या करे। हाँ। और उस तरह बात कर लिए, मेरे पोते की बहू दुखी हो जाएगी। बेबे, धंधा बहुत सै अपने, डांगरां का, खेत का, घर का, माँ तो किमे करण कोनी करण दे न मन्ने तो, ना मेरा पोता करण दे, और ना मेरे तै बणै खेत खेत का। माँ, तेरे तै ना बणे, ठीक सै, रोटी है ना तेरे बेटे की, तेरा पोता दिया होगा। ना बेटी, कित ना जाणा, अपणा घर ना रहो, भरया भरया घर लागे सै, माणसां ही तो बड्डी दिल्ली हो सै। माँ, तने शुरू तै लेके ना आज ती यो दिन आ गया, कदे नी भेजी सूं, न्यू कहना कोन्या जी चाल रहा मेरा तै। हाँ बेटी, घर तो ब्याह पाछा अगला हो सबका, हैं? तेरा जी लग गया सै, न्यू बता, सच्चा मन तै बता, तेरा पीहर में। माँ, कित लागे सै, अपणा बण्या पाछा तो अपणा ही हो जा सै, ठीक? बस तो फिर। उसने कह दी फोन करके, न्यू कह आऊंगी कदे गेड़ा लागेगा जी, इब्बे कोनी आ जा। कै हजार की जरूरत सै? 10 की करवा दूंगा यार जुगाड़, रुपया की भड़क ना लिया कर। अरे कित्ते तै ल्याऊं तन्ने रुपये मिलेंगे? ठीक है, शाम नै आऊंगा मैं, सरकारी स्कूल धोरै मिलिए। ठीक है। के हर टाइम रुपया, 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 रुपया। रुपये ते अलावा भी कोई बात होया करे जिंदगी में? अक सब किमे रुपया हो गया। तो तेरे तै मांगू के मैं रुपये, हैं? अगर कदे मन्नै न्यू कही हो थारे घर तै, तू मन्नै रुपये ल्याके दे। हाँ, तो या बात कह दोगे जिब भी ना लाके दूं मैं तो रुपये। तो बेमतलब की बकवास क्यों करया करे है? एक बात बताऊं, जितने रुपये तम खर्च करण लाग रहे हो, खराब करो ना, इतने रुपये में तम खुद का बिजनेस कर सको। ये पूरी उम्र बैठे खावांगे आपां। कितने दिन निर्भर रहोगे बूढ़ी पे? नू बताइए एक बार। आज है, काल कोनी रहेगी, फिर क्या करोगे? फिर कौन दे देगा तमें रुपये? देख, मेरी दादी खातर उल्टे सीधे शब्द ना काढ अपने मुंह में, तो बताऊं तो तन्ने। सारी उम्र कोई ना बैठा रहे धरती पे। फिर आगे की आगे देखी जागी। एक ना एक दिन सारे जाओगे। ज्ञान मत ना दिया कर मन्नै, हर टेम या ज्ञान की पुटिया उरा की खोल दे है। मेरी बात सुनो, देखो, बाबू है, बाबू आपां ने 1 रुपया ना देंदा, कहवै कि अपने पैरां पर खड़ा हो जा। अर दादी है जो थारे मुंह कान देखण लाग रही है, मुंह में तै काढती सब किमे देण लाग रही है, तो उसका तुम सही यूज करो ना। नू देखो कि भी हाँ, 2 रुपये मिले हैं, उन्हें जोड़ ल्यूं, कल ना काम आवेंगे, और नी बैंक में गेर दियो। हाँ, सही यूज न्यू कर ल्यूं, उन सारे रुपया ने जोड़ के और तेरे हाथ में दे दूं, और तू अपने घरां पहुंचा दे उनने, है ना? घरां कोनी पहुंचाऊं, मन्नै दियोगे ना तो आधी रात ना मांग ली मेरे तै, मैं उतने के उतने रुपये थाने उल्टे दूंगी, नू कोनी कि मैं खा लूंगी। और भी मन्नै रुपया की जरूरत है के है, मन्नै खाण ना, ओढ़ण ना, पहरण ना, सब किमे मिलण तो लाग रहा है, रुपया थोड़ा ना प्यार है मन्नै। फिर सब कुछ मिलण लाग रहा तो इस जबान पर ताला लगा लिया कर, क्यों बकर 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 बोली जा, तेरा मुंह कोन दुखे के? जो मन्नै सही लागे वा बात मैं थामी ने कहण लाग रही हूँ। और भी थारे भला खातर कहूँ मैं। मैं बालक कोनी जो मन्नै सही गलत का कोन बेरा, ठीक है? और मत ना मेरा भला सोचा कर तू। सही गलत का थामी ने बेरा है कोनी, अर जिब बेरा पाटेगा ना, जिब बहुत देर हो लेगी। किमे कोनी होवे, तू काम बता, के काम ना आई थी उरे? मैं तो काम ने किमे ना आई, बस थारे ते दो बात करण खातर आई थी कि थारे समझ में किमे बात आ जाए तो अच्छी बात सै। मेरे तो समझ में आ रही है, तू समझ ले, ठीक है? इबे मैं बालक सूं, बता इब के नौकरी करण की के जरूरत सै? आगे की आगे देखांगे यार, नू भी मैं सरकारी फार्म भरण लाग रहा हूँ, करांगे तो सरकारी ही करांगे, प्राइवेट में कोई फायदा कोनी होंदा। 10-15 हजार रुपये देंगे यार, सारा दिन खून पसीना एक करवाओगे। तो एक काम करो ना, झोली पसार लियो और भगवान तै मांगण लाग जाओ कि सरकारी नौकरी गेर दो मेरी झोली में, है ना? फिर मिल जाएगी सरकारी नौकरी। मांगण अकल कोन धरी वा। मांगण तै के होया करे? कंपटीशन इतना चाल रहा है कि हाँ, सारे बालक फार्म भरण लाग रहे, तैयारी में लाग रहे, एकेडमी जाण लाग रहे, और थामी हो के गलियां मां हांडो हो, और फिर फार्म भरोगे, थामी सरकारी नौकरी मिल जाएगी। वाह, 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 बढ़िया। और सारे पागल हैं, फिर तो तैयारी करण लाग रहे हैं ना, थामी एक शाणे जाम राखे थारी माँ ने बस। किस्मत में होगी ना, वो आपे मिल जाएगी। आज का टेम देखे है तू, जो बालक ना पढ़ाई करे किमे ना मिले। पर मेरी बात भी सुन ले, जो बालक 24-24 घंटे किताबां में मूधे पड़े रहे हैं ना, वे भी नौकरी कोन्या लागदे। और जो घरां नू लल्लू पंजू करदे हांडी जां, वो नौकरी लाग जाए। सारे भागां की बात होवे है। जो मेहनत करे हैं, उनकी आत्मा दुखी पाया करे कि दिन रात पढ़न लाग रहे हैं वे, हैं, ऊपर तैयारी करन लाग रहे हैं, मेहनत करे हैं, नींद खोण लाग रहे हैं, खाना पीना छुटन लाग रहे हैं, फिर भी वो देखिए नौकरी नहीं पाण लाग रहे हैं। तम किसी बात करन लाग रहे हो यार? मैं किमे कहूँ हूँ ना, सोच समझ के कहती हूँ, इतनी तो मन्ने खबर है, नॉलेज है के के सही है, के गलत है, लेकिन थारे दिमाग में या बात बड़े जिबे तो। एक बात बता, तन्ने चाहिए के है? इस घर में तू आराम तै रहन लाग रही, तन्ने खाण न मिलण लाग रहा, ओढ़ण न मिलण लाग रहा, और कोई ख्वाहिश हो मन्ने बता। ख्वाहिश तो मेरी बस एक ही है, थामी समझ जाओगे ना, उसी दिन मेरा जीवन सफल हो जाएगा। फिर वे बात करण लाग गई, समझ जाओगे, समझ जाओगे। ये मैं दोबारा तभी बात तेरे खातर रिपीट करूं, हैं? ना, गलती मेरी होगी, मन्ने थारे ते दो बात कह दी। देख, मैं हाथ जोड़ूं, मन्ने बख्श दो। आइंदा पाछे मैं थामी ने किमे कोनी कहूं, जो थारा जी करे ना, थम वो करो। बस, न्यू रहा कर, फालतू मत ना बोल्या कर। कोन्या बोलती। मैं तो न्यू कहूं, भगवान ने एक जिंदगी दी है, मौज तै काटो। तो मौज भी वा राह सिर की होया करे। तो मौज मिलण लाग रही रे। या कोई मौज ना होया करे, यो होया करे दूसरे के रुपया पे खुद ने ऐश करना। दादी दूसरी है, हैं? दूसरी के दादी? सही है। कोई बात कोनी, थारा समझ में ना आओ, थारा माइंड बिल्कुल सेट हो रहा है कि मन्ने यो काम नू करना है, तो यो नू ही करना है। थामी ने कोई मतलब नहीं है कौन थामने के कहवे है, के नहीं कहंदा, लेकिन नू और भी एक बात ध्यान रख लो, जो कहवे ना थारा भला खातर कहवे है। एक दिन थम रोओगे, पछताओगे कि कोई सही कहा करता मन्ने। ठीक सै, तू जा आड़े तै, तन्ने बेरा है मैं अपनी मर्जी का खुद मालिक हूँ। फेर भी आड़े ज्ञान देण लाग जा है। दिमाग खराब कर दिया। आराम तै बात करण लाग रहा था, शाम नै कर दे जुगाड़ किते पार्टी का। दादी राम राम। ए राम राम बेटा, राम राम। कित जा आई? हे बेटा, आजा, बैठ। मैं तो जाण न के। ओहो, ए भगवान भाई, तू भी बेटा चौतरा पर सही घाम लगा रहा है। के करां दादी, बैठ जावां थोड़ी देर, आणिए जाणिए दिखी जावां हूँ। ए बेटा, उस खजानी कानी गई थी। हाँ। वा बीमार हो रही सै ना तेरी दादी। हाँ, उसने परसों छुट्टी मिली अस्पताल में तै। ए बेटा, न्यू सै, म्हारी हाण में घणी सै, म्हारा तो उड़ै ए जी लागेगा। ना दादी, तेरा उसमें ए जी भी कसूता है। अरे हाण नै हाण प्यारा होया करे सै बेटा, वा तो बेचारी याद करे थी अस्पताल में, तो मेरे पै जाया कोन जा, कुण लेके जा। जब तू ना भी जा ना उस कने, अर मेरा बरगा चला जावै, तेरा जिक्र हो जा ना, जिब्बे आंख्यां में पाणी लिया होगी। हाँ। न्यू कहगी बाला, बाला तो इसी भली लुगाई सै कसूती। ए बेटा, वा पड़ी पड़ी बाला ए बाला करे थी। आपका पोता भेज्या था, अक जा बाला नै बुला के ल्या। पाइया चिक्कू लेगी थी, एक दो उसने खुआ आई बैठ के, अर बेटा उसकी पूछ आई, मेरी बता आई। दादी, जे तू नाराज ना हो तो तन्ने एक बात कह दूं? कह दे बेटा। इब है ना, वा घणे दिन कोनी काढे, तेरा साथ छोड़ के जागी। ए बेटा, नू ना बोले, हम तो कट्ठी आणी जाणी हुई थी। एक साल पहले वा आई थी आड़े सासरे, एक साल पहले पाछे मैं आ गई थी। अर म्हारा तो उस टेम का ए प्यार इब ताईं चाल्या सै। तो दादी, भगवान नू ना देखे थारा प्यार सै के, वो तो ठावेगा, उसने ठावेगा। भाई, मैं तो उसने कसूती रहूंगी, मैं तो कह दूंगी, बेबे, मन्ने भी गैल ले चालिए, तो नूड़ा बतलाई जावां। ना दादी, म्हारा के होगा फिर, तू ए चली जाई तो। भाई, सही कह सै, ये ना तो मेरा अमित रह सके मेरे बिना तो 2 मिनट भी। अमित की बात बताऊं? हाँ। सब दिन है ना, चाहे हम 5 मिनट कट्ठे बैठ जाओ, तेरा ही तेरा जिक्र रखा, मेरी दादी नू, मेरी दादी नू, कति जान छिड़का दादी, तेरे खातर तो वो जो अपनी जान भी दे दे। ए बेटा, मैं तन्ने कहूँ सूं, मेरी भी उम्र मेरा अमित ए का लाग जा, मैं के करूंगी उसकी जान का। अर देख बेटा, दादी ने तो पोता पोती प्यारे लाग्या ए करां सैं। मन्ने एज देखा घणा है भाई दादी, पर थारा एज ना दादी पोता, इसा किसे का ना देखा। या बात भी सही कह सै, घणा एज सै, वो तो मन्ने कहूँ सूं कदे ना तो मन्ने मेरे घर ना जाण देवै, ना किते और बैठण देवै। इब देखी मैं आड़े बैठी सूं ना, बावला कुत्ता की ढाल टोंदा होगा। ना भाई दादी, अमित छोरा बढ़िया, नू कही के हो, हाँ। ठीक सै बेटा, मार लिए गेड़ा घर कानी। तू भी कति खुला हाथ की है, जमा रुपये बरतने होंगे ना, नू बरता है, धड़ा धड़, धड़ा धड़। ए बेटा, के करूंगी गड्डी धर धर की ना, हैं? आज मरी तड़का दूसरा दिन। अर जी मेरा जिंदा जी मेरा यो अमित दुखी पाओगा, पीसे पीसे तरसेगा, तो फिर दादी होण का फायदा के सै? तन्ने कति खुली कर राखी बेटा, मैं जीऊँ इतना मौज कर। और बेटा नू ऐश कर कति, मैं तो उसकी बहू की भी वो लाली पाउडर सारा सौदा लिखवा ले जा सूं। हाँ। बाजार में तै लियाऊं क्या नहीं तै? ना ओए दादी, कसूती खपिट रह तू तो, नू कही क्यों? ठीक सै बेटा, आज ही घर कानी जा सूं मैं, अमित हांडदा होगा। शाम नै आऊंगा, ग्राउंड में जाऊंगा ना, जिब आऊंगा आज मैं। आज ही बेटा। अरे बाबू, तेरी माँ बाबू के तेरे? ना मेरे पाँ ना दाबा, मैं नू कहूँ थी, पाँ कोन दुखदे मेरे। अच्छा। मैं तो भगवान देख के करया करूँ पांडे। ठीक है। कुआं खोआ काढ़ ले, कुआं गाजर पाक। हाँ। अरे गूंद घाल राख्या सै। हाँ। तो इस बहाने वो मिल जा सै मन्ने भी। सही है दादी, मिल जा कुण, तेरे कुण देणी है, तू खुद ही ले ले उन तै। ये बात भी सही कह सै। मेरी माँ तो बेरा ना कित जा रही, मिल ले तेरे तै। फेर आऊंगी। ठीक सै दादी। ओहो, धुलम धुल ठा राखी सै। माँ, झाड़ू काढूं थी। ए, झाड़ू तो तू काढ ले, पर एक बात बता, बाहर की झाड़ू तो मैं आपे काढ दूं, और भीतर भीतर का काम बेटी बहुत घणा हो जा सै। भीतर का माँ मन्ने सारा कर दिया था, मैं कहा माँ आओगी ना, इतना मैं बाहर का और सामर दूं, रोटी रोटी बचेंगे, ये दोनों ला के बना लेंगे आपां। ए, ये तो मैं अपने आप बनवा दूंगी, तन्ने बेरा है ना, नोरे में जा रही थी, कई बार नू लागी, उ भैंस ने तीन बार पानी की बाल्टी बिखेर दी। बेरा ही नी माँ, या भैंस के हो रहा है के नी, बेच दो ना इसने, ना ढंग का दूध देन दी, ना किमे और। ए, बेच तो देवां, पर वा हाथल हो रही सै, किसे का ना काबू में आवे। या भी एक दिक्कत ही है माँ, ना बेचण जोगे ना राखण जोगे, बीच में फंसा राख्या इस भैंस ने भी। बेबे, इब तो चाहे किम्मा कर ले, वा नी इंगे उंगे न होण की, ठीक सै, इब तो चाहे वा दुखी करो और चाहे वा सुखी करो, करणा ही पड़ेगा उसका काम तो। नशा नी खा रही तो बेरा ने के चक्कर हो रहा सै। टोक टाक झाड़ दे माँ, कदे टोक लाग रही उसके। ये टोक भी झाड़ आई मैं। देखो, सांझ ती किमे बात बन जा तो, ना तो सांझ ने फिर टोक झाड़नी पड़ेगी। यो भी म्हारा सा ए है। वा बात सही, इतने तो देणा कोनी होंदा, इतने के तो यार खर्चे लगवा देंगे, डॉक्टर बुलाणा पड़ेगा, वो न्यारा खर्चा है किनका। डॉक्टर भी यूं ए कोना आवे सै सी। एक गाम में डॉक्टर सै, वो किस किस का हांडे चौगरदू ने। सही कहे माँ, मेरे तो कई बार नू जी म्ह आया करे कि इन सारे डांगरां नै बेच, ठीक सै, दुकान पर तै ला ल्या खा लेंगे, दूध भी मिलण लाग, दही भी मिले, लस्सी भी मिलण लाग रही पैकेटां में तो। ए, मिले तो सै, पर वा पैकेट आली होवे सै, पैकेट आली में स्वाद ना आवे। जो अपने घर का दूध होगा ना, सीत होगा, दही होगा, उसका तो न्यारा ही स्वाद सै। या तो सै माँ, पर इसमें कर भी के सकां हां, नू तो बता। अरे माँ, वा ताई आई थी घेर में तै, नू कहती कि गीत गात गाणे होंगे, बुलावै थी, भात नोंदण आली उनकै कोई। आंदी होगी कोई, तो दादी नै भेज दूंगी, वा के करेगी आड़ै? थम दोनुआं नै बुलावै थी वा। कह तो मन्नै भी थी, मैं तो नाटगी, मैं कहा ना भाई, मेरे तो पेपर से आ रहे हैं और मैं तो पढ़ूंगी। ना, तू तो अपणे घरां रह, तेरी दादी गेल मैं ही चली जांगी। इब वा दोनुआं की कह गई हो तो काल नै फेर वा रूस भी जागी अक तू ना आई, तन्नै अपणी सासू आगे ना कर दी। दोनों जने चल जियो माँ, घंटे क जाके बैठ के उल्टे आ जियो, नू कहेंगे न्यूंदा दे के आए थे, पां ठा के गए थे, फेर आण जोगे भी ना हुई। या बात तो तू सही कहवै है। न्यू कर, तू या बाल्टी भीतर नै ले जा, ले मैं काढूंगी झाड़ू। बड़ा बडेरा आवे कोई, देख के देखै, तू जा भीतर। ओहो, मैं नू कहूँ सूं दवाई दवा ल्यां, कोना आराम होता मेरे। कोनी होया आराम? माँ नै आ जाण दे तो दवा के ल्याऊंगा, ना आराम होया। तेरा खून चेक करवाणा पड़ेगा, फिर बीमारी का बेरा लागेगा, किते लकाड़ा लिकड़या है तेरे। तीन चार दिन हो गए, ताप चढ़ जाएगी। माँ बेरा ना के ठाणी आवैगी, तड़के की जा रही सै। के? ले, या माँ आ गई। माँ ए। हाँ बेटा। ले। ओए, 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 ये रहा। 1000 रुपये ल्या के दे। क्यों? के ल्यावैगा? इसके तीन चार दिन हो लिए, ताप चढ़ण लाग रहा। वो खून तेरी का। चेक करवा के दवाई दवावांगे, कदे लकाड़ा बण गया हो। मेरा तो इसा जी करै सै, इसनै पीजीआई में भर्ती करवा है तू रोहतक है। एक माड़ा सा जुकाम खांसी तै माड़ी हरारत होगी अर माड़ा थोड़ा बुखार चढ़ भी गया तो बैद झुका कर के डॉक्टर जाण की जरूरत कोनी, मैं आपे ठीक कर दूंगी। माँ, तू क्यां तै ठीक कर देगी? अरे, हरी मिर्च लहसुन गेर के ना, अर लासी कै म्ह छोक के दे दूंगी ना, अर दे दूंगी मिस्सी रोटी सेक के, अर खा के, अर पसीना ले लिए, बुखार तो पड़ोसियां कै कोनी चढ़े। ले भाई माँ, तेरे तो वह पुराने तजर्बे, वो टेम जा लिया माँ, वो टेम ना रह रही। माँ, वो अब थारले टेम होया करती चीज। आजकल क्यां की इसी देही कोना माँ। बेटी, वाए तो देही सै, वाए खाल सै, वाए लुगाई सै, पर ये फंड चाल रहे सैं, फैशन बना दिया डॉक्टरां का। हाँ। देखे, म्हारी सासू सै ना, जब माड़ा सा भी हरारत हो जांदी, सिर दुखदा, सारा दिन तो काम लेंदी खूब, भरोटे भी ल्यांदे, पीसदे भी, पाणी भी ढो के ल्यांदे, खींच खींच के, हाथ तै सानी काट दे, दलिया दल दे, सारा काम करया करदे। अर इन दिनां में दम्मड़ दम्मड़ बाजरे खिचड़ी कुट्या करदे। अर सांझ नै बेरा के कहंदी, न्यू करदे ना, ए माँ, पां दुखैं सैं माँ, न्यू कहंदी, बां बां ना करे, जा, रोटी बणा दे सारे कुणबे की, फेर गुड़ियाणी पै दूंगी माड़ी घी गेर के, अर सो जिए। माँ, थारला टेम कोनी हो, मानूं हूँ, देही वाए सै, टेम वो ए सै, पर खान पान वो ना रह रह्या। इब जहर का खाणा हो रह्या है। जब देसी खाणा था सारा, जब भैंसां की लासी थी ना, वो भी जान होया करती। अर इब आली लासी भी जान कोनी। क्यों? जहर का तो खाणा पीणा सै, डांगर भी जहर खा, आदमी भी जहर खा। अर इब जहर नै जहर मारै, जिद या इंग्लिश दवाई लेणी पड़ै। रहण दे, ये जहर जहर करै सै घणी, लुगाई नै सिर पर नी बिठाया करै सै। अच्छा, किमे काम सै ना, वो कर लेण दे इसनै, दुगणे और फंड करेगी तेरी बात सुण के। माँ, कुण सा दिन काम के बहाने भर दिए इसनै? सारा तो काम करण लाग रही, खेती बाड़ी में सारा हाथ बटाण लाग रही, डांगर ढोर का एकली करण लाग रही। देख, बहू आ रही है ना, हम उसनै अपणी बेटी की ढाल राखां, कदे न्यू कोनी सोचदे अक बहू की ढाल काम ले ल्यां, सारा काम करै है अर कदे बहाना ना मारे काम खातर। आपके बाप कै तो नौकर लियावै अर वो काम कर ले अर इसनै बिठा ले, तू देखी जा। क्यों, तन्नै तो घणी आच्छी लागै सै, लुगाई सै तो लुगाई की ढाल रहेगी घर में। माँ, इसके बाप नै नौकर टोहया तो था मैं, हैं? हाँ, तू नौकर ए सै, और के? नौकर कोनी, हर माँ बाप न्यू चाहवै है, मेरी बेटी नै बढ़िया जीवन साथी मिलै अर सुख शांति तै हंसी खुशी रहवै, अर वो हम रहण लाग रहे हैं। हमनै तो एक दूसरे ऊपर विश्वास है अर ना कदे एक दूसरे नै ताना कस्सी करी है। तो के कहणा चाहवै सै मेरे आगे, हैं? घणा ए बोलै सै, बस के, ये सारी करामात तेरी सै। ए माँ, रहण दे, मेरे ऊपर तुम क्यों माँ बेटा अपने सींग फंसा रहे हो? मैं तो टाल ए कर दूंगी दवाई लेने की। पर टाल क्यों कर देगी? दवाई तो लेणी पड़ेगी। माँ तो बेरा ना के कह देगी, बिना काम में बरते जागी, या काम भी खुंड रहा माँ, हैं? किमे कोनी खुंड रहा, या देखिए आज मैं घर में सूं, सारा करेगी, मैं बाहर भीतर चली जा सूं ना, यो जिब खुंडै सै, जिब रजाई ओढ़ के ना सोणा पड़ै सै इसनै। माँ, शर्म वाला शर्म तै डरै, अर नुगरा नी जाणै, मेरे तै डरै। तै कहणा के चाहवै सै? अर मैं तो नुगरी सूं, अर नुगरी ए रहूंगी। नुगरी सै तो कोनी माँ, पर नुगरे आली बात करण लागी। आई समझ में? घर के माणस जो काम करणी हैं, वै बीमार पड़े हैं, उन खातर रुपया नहीं मिलता, अर जो टांग अड़ांदे हांडैं हैं, उन देश में ना के रुपये मिलण लाग रहे हैं। या कित का इंसाफ होया, बताइए एक बार। क्यों, के हो रहा सै इंसाफ नै? फजूले पीसे खराब करणा मेरे पै तो कोन्या। फजूले कोनी माँ, दूध आली की लात भी खाई जाया करै, हैं? और फंड का केस है, तो टिंगर बिगाड़ दिया, एक इतना काम कोनी करता। म्हारा बाप हमनै कितना कमा के दे के गया था, एक छान में थे, देख कमा के सब किम करया है। घणा ना बोला, काम करण का टेम भतेरा काम कर लेगा, इब टाबर सै वो, आगी समझ में? खेलण खाण की उम्र सै, करण दे ऐश मेरे पुत्त नै। और रही बात फजूले पीसे सै ना, मेरे पै खराब कोनी करे जा डाक्टरां नै देण में। माँ, टाबर थे हम भी, देख, 14-14 साल के थे ना, जब हळ का हत्था पकड़ लिया था, थ्याया भी ना करता ढंग तै हळ का हत्था, अर सारा दिन हळ बाह्या करते खेतां में। तेरी दादी मरगी थी बखत तै। हाँ। जब वा जीवै ना, तो वा भी लाड करे। हाँ, मेरी दादी जीवै है ना, वा लाड करे, रहण दे माँ। ठीक है, दादी सबकी जीवै है, और भी भतेरी दादी जीवैं गाम में, पर तेरी की तरियां कोई ना कर रहा। मेरा तो पोता किस्मत आला सै, जो मैं दादी मिली उसनै। हाँ, तू अर तेरा पोता ए सो किस्मत आले, हम तो निरभाग सां, इस बात का तो हमनै भी बेरा है। थोड़ी बहुत बार खेत में चाल जा, जा। चाल जा, इब वो डॉक्टर आ रहा है, फिर वो डॉक्टर चला जाएगा, इसनै दवाई दिवा ल्यांदा। खेत में 70 काम करणे सैं, तेरा पोता कोनी जांदा उड़ै काम करने। डॉक्टर धोरै तो काम के और घणे आ जाएंगे, तू जा खेत में। आजा चल, दवा के ल्याऊं दवाई। माँ, ए, पैसे किन्ने जरूरत कोन्या। ताता पाणी करके नहा ले, खुल जाएगी देही। हाँ, करवा दे माँ नास, तन्नै करवाणा है इसलिए। ठीक सै, ना मान्नै, करेगी आप आली, पर तेरे तै ऊपर काम तो कोनी होंदे, कर ले जो करणा है। मैं जो करूँ सूं ना, वो ठीक करूँ सूं। अरे बैठ गया धरकी न, तन्नै तेरा कितना का बड़ा मशीन समारणी सै। माँ, माँ, नू कह थी दवाई लेण जाऊं डॉक्टर के? ये जाऊं थी, पर तेरी दादी नै ना जाण दी। क्यां तै, क्यां तै माँ? ए नू बोली, घरां किमे ताता सीळा करके दे दूंगी, डॉक्टरां कै ना जाया करै। हम के डॉक्टरां कै जाया करती, हम भी घर में काम चला लिया करती। तो माँ, वो टेम न्यारा था, और उस टाइम की बीमारी के बीमारी होया करती, ताप चढ़ जांदा, तेज मिर्च की सब्जी बणा लेंदे, तरी आली, उस तै खा लेंदे, अदरक का रस हो गया, ये और किमे अड़ंग बड़ंग, नू करके इलाज कर लिया करते। पर माँ, आजकल भी के इलाज रह रहे हैं, गोली दवाई बिना आदमी सही ना हो सकता, ना आराम हो इसका। तेरी दादी नै कौण समझावै, मैं तो समझूं सूं। वाए बात सै, अमित तै रपिये देण खातर तो तेरी दादी धोरै रपिये सै, पर दवाइयां खातर कोन्या। या भी किमे बात थोड़ी ना हो माँ, अर काल नै जब बीमारी बढ़ गई अर फिर भी तो रपिये लागेंगे ना। इब थोड़ा में सध जाएगी, वा मंजूर कोनी, लेकिन हाँ, गहरा भर के डॉक्टर कै दे के आओगे ना रपिये, वो मंजूर हो जाएगा फिर। ए तेरी दादी नै तो वा मंजूर सै, पर चलाणी उसनै अपणी सै, उसके आगे किसे की कोन चालै, तन्नै बेरा सै। मान तो माँ अच्छे अच्छे जावैं, जो शामी तै जवाब देण लाग जावांगे जिब। नहीं बेटी, शामी नहीं बोल्या करते। देख, शामी बोलणी की कौन कहे माँ, राह सिर की बात कहवांगे, अर किमे अलग ना कहंदे, ना किमे गलत कहंदे। ना कहते गलत, पर आगली तो अपणी जगह ठीक सै, वा तो अपणे आप नै सही मान रही सै। अक हाँ मैं सही कहूँ अर ये गलत कहवै है मेरे तै। गलत के है माँ, नू बताइए एक बार। ये थारे बेटे हैं ना, फालतू खर्च करी जाएंगे, उन तै मुंह मांगी रकम देई जाएगी। आड़ै बीमार हो रही, कै दिन हो गए गोली ले ले काम करण लाग रही हूँ, फिर भी आराम नहीं हो रहा। उन्नै दिखता कोनी के? फिलहाल भी वो जरूरी ना है, थम जरूरी हो। के बतावां? काल नै वे रपिये आड़ै धरे के धरे रह जाएंगे, फिर के करेंगे उन रपियां का? छाती पे धर कर लेकर जाएंगे। भाई लेके जाते होंगे, इन बरगां के छाती पे भी धर देंगे। म्हारी तो जब भी कोन चालै। कर के सकां हां माँ, वाए तेरली बात सै। बोलण तू दे नी, जवाब तू नी देण दे, तो और करां के? सहणा ए पड़ेगा चुपचाप। मेरे ब्याह नै कै साल हो गए, देख ले, अर तन्नै आई नै कै महीने हो गए। कदे तेरी दादी के स्यामी मैं बोली सूं? हैं? बोली तो कोनी माँ, जिदे तो ये दिन आ रहे हैं। जब पहले बोल कर जवाब देते ना, तो आज ये दिन नहीं आणे थे। मेरी माँ नै इसे संस्कार ना दे राखे। अब मैं संस्कार तो माँ, सारे माँ बाप बढ़िया दिया करें अपणे बाळकां नै। आपनै भी थारे बेटे तै बढ़िया संस्कार दे राखे थे। यो भी तो ना मानता। इब इसमें आपका कसूर थोड़ी ना है, कसूर तो इसका है, इसकी रंगत संगत का है। जिसा मुँह उठा बैठेगा, उसी रंगत तो आवेगी। ठीक है सै, कोई बात कोनी। तू नू कर, मन्नै भीतर तै काम्बल ल्या के दे दे। आड़े लोट जागी मैं ना, भीतर जाके लोट गई ना, फिर वा सर होवेगी मेरा आके, भीतर जाके लोट गई, बहाना मिल गया। आड़े पड़ जाएंगे, जब आओगी, जब सैड़ देसी नै खड़ी भी हो लूंगी। मन्नै नू लागै माँ, थामे तो बोलो कोनी, मन्ने बोल के जवाब देणा पड़ेगा। अर मैं यो जवाब तावली देण आली हो रही हूँ, फिर माँ भी किम्मे कोनी कहेगी अर दादी भी किम्मे कोनी कहेगी, थम दोनों चुप हो जाओगी। ना, इसा नहीं करया करते, जा कामळ ल्या के दे दे। हो हो, जाडा लग गया करड़ा। अमित। अमित तो ठीक सै, तू इड़ै के करै था भाई? इसा मुंह क्यां तै लटका रहा है? मुंह तो लटकदी दिख गया, तन्नै बेरा है, यो मेरे दुश्मन का घर है, अर फिर भी तू इनकै जा रहा था। बात सुण, दुश्मन तेरा ए तो यार, मन्नै तो इसा ए तू, इसा ए यो। यारी दोस्ती का के नियम है, भूल गया? यार का दोस्त दोस्त है, यार का दुश्मन दुश्मन है। ओ भाई, तन्नै नू बेरा के हर एक आदमी हर किसे खातर सही अर गलत ना होया करे, ठीक सै? कोई ना, इब तो वो प्यारा लगेगा, मैं तेरे खातर भुंडा हो गया, इब मैं तेरा दुश्मन बन गया। यार, प्यारा ही के बात होती, जब तेरे घर ना किमे प्रोग्राम होगा तो मैं तेरे भी आऊंगा, और इसका प्रोग्राम था तो मैं तो इसके भी चला गया। इसा के प्रोग्राम कर राख्या था? गाड़ी कढवा के ल्याए हैं, तेरे तै तो ल्याई ना जावै। कितने दिन हो लिए तन्नै कहंदे आणी, मैं गाड़ी ले आऊंगा, लिया है तू गाड़ी? कौन सी गाड़ी ले आया है? स्कॉर्पियो S11। अर सुणे, गाड़ी तो परसों लाया था, इसने आज जबरदस्त पार्टी करा राखी थी, सारे यार दोस्त बुला राखे थे, वे हांसी आले, उड़ै जींद आले भी। या तो बेइज्जती वाली बात होगी भाई, मतलब मेरा दुश्मन गाड़ी ले आया। बेइज्जती के बात होगी, अगले कन रुपये थे तो ले आया। तो मेरा खातर, मैं किसे नै मुंह दिखाण जोगा कोनी रह्या। मुंह दिखाण जोगा ना रहा तो तू कढवा ले गाड़ी। पता ही ना किमे ब्योंत भी कोनी, गाड़ी कड़ तै लिया है। इसका बाबू दिहाड़ी मजदूरी करदा हांडै है। फिर ब्योंत ना तो अगला बुकिंग मारा करेगा गाड़ी तै, उतर जावेंगे रुपये, जिसे लेगा कच्चे कट्टा का बोली में। जिसे तो मैं भी लूंगा और इसने दिखाऊंगा। तन्ने ले लिए, आज गाड़ी कोनी लेण लग गया तू, कद कहण लग गया था, मैं गाड़ी ल्याऊंगा, मैं गाड़ी ल्याऊंगा। तन्ने तो आधा गाम में ढिंढोरा पीट रखा है। यो देख, किते जिक्र भी कोनी करा, चूदे ही ल्याके खड़ी कर दी घर नै। अच्छा कुलदीप, या ही बात सै ना, इब तो मेरे भीतर में खुंदक बैठ गई। जब तक मैं गाड़ी नहीं ले आऊंगा ना, घर तै बाहर पैर भी ना टेकूं। लाडले, तेरे में तो वाए बन गई, थोथा चणा अर बाजा घणा, करणा धरणा किमे है नहीं। अरे हवाबाजी चाहिए देश तै न्यारी। कोई ना, मार ले बोली, मन्ने भी बेरा था, तू नुए बोली मारेगा। अरे यो थोथा चणा देखिए, गाड़ी ल्याके दिखाओगा। बता, मेरे दादी पे के रपिये कोनी? एक बात बता अमित, गाड़ी ले आओगा तो थारे घर ही साधन होगा, मेरा तो उसमें किमे नोरा है नहीं। मन्ने तो इतनी है भाई, किते आणा जाणा पड़ गया तो मेरे फ्री में थोड़ी जागा, मैं तो बुकिंग के रुपये दूंगा तन्ने। कोई नहीं, किसी ने सही कही है, आज के टाइम में यार यार कोनी होंदे। फिर कोई ना, तेरी आँख खोलूंगा मैं जरूर, गाड़ी गेले मिलूंगा तेरे गेल। इतने दिन हो लिए कहंदे आणे, इसा भला और तो इब न ले ना और ले होगा गाड़ी, गाड़ी अभी उत्सव के थारा। के सुथरा सूट ल्याई सै पोते की बहू, मताई मणिये ताग्या की पहरूंगी माँ। के बात है, भूंडा मुंह क्यों कर रहा है रे? के बात होगी बेटा? दिमाग खराब हो रहा दादी मेरा कसूता। क्यां तै हो गया तेरा दिमाग खराब? एक बात बता दादी मन्ने। बोल। जा अपना कोई दुश्मन है और वो अपने तै ऊंची उडारी लेंदा हो, अपन के करना चाहिए? अरे अपना दुश्मन कौन सा है? तू के बोलना है? सीधा सीधा बोल। रे यार, वो सत्य आला छोरा। क्यों, उसने क्या कर दिया? उसकी मेरी लड़ाई माची थी। फिर लड़ाई तो होए जा करै आपस में। उसे दिन दुश्मन बन गया था वो मेरा, और तेरे बारे में गलत बोला था, और तन्ने बेरा है, तेरे बारे में गलत सुन नहीं कर सकता। ए बेटा, बूढ़ी लुगाई सो, कह दिया तो कह दिया किमे। नू बता, बात के सै? भूंडा मुंह तो मैं देखे ना सकूं तेरा। बात तो पाछे बताऊंगा दादी। पहले न्यू बता, तेरे पे कितने रुपये हैं? हे बेटा, रुपया का पूछ के तू के करेगा? तन्ने चाहिए सै जिब दे दूं सूं, अर फिर ले बताए दूं सूं, तेरे तै के लको सै? 25-30 लाख रुपये पड़े सै खाते में, अर उसका तू है तो वो सै नॉमिनी। जब मैं मर भी जाऊंगी ना, तो वो रुपये तन्ने ही मिलेंगे बेटा, तेरे बाप ने भी ना मिले। अच्छा, तेरे ही खाता में ना वे? और उनका क्या ना करवाऊं थी, खराब कर दी पीछे ना। तो दादी, एक काम करना है, मन्ने 20 लाख रुपये दे दे। 20 लाख रुपये? के करेगा बेटा? गाड़ी ले आऊंगा, काली स्कॉर्पियो। बावली बात नहीं करया करे बेटा, गाड़ी घोड़े तो दूसरे के आच्छे लाग्या करे। हाँ, 5-7 हजार रुपये की बात हो ना तो देख दे दूं, और बेटा 20 लाख रुपये मैं ना दूं। दादी, तू तो न्यू कह्या करदी मैं अपना पोता खातर कुछ भी कर सकूं हूँ। आज तू 20 लाख ना नाटगी। देखो, मेरा दुश्मन गाड़ी ले आया मेरे खातर, देखी कितनी बड़ी बेइज्जती की बात है यार। बेटा, इब तू बालक सै, गाड़ी चलाण जोगा कोई ना। आगी समझ में? अर पीसे इतने मैं दूं कोन्या, कदी न्यू सोचता हो, हाँ, 2-4 हजार रुपये बरतने सैं तो ले जा। दादी, मैं तो अपने दोस्तां न्यू कह्या, जब गाम में लिकड़ूंगा ना, तो गाड़ी लेके ही लिकड़ूंगा, अर तू पीसे नाटै है। ना बेटा, ये बहस नहीं बांध्या करें, रीस करया करें खाण पीण की, अर वो भी घर में गुंजाइश हो तो। दादी, दे दे ना। ना बेटा, इब तो देख द्यूं कोनी, अर मर जांगी तो सारे तेरे सैं, फिर तू किम्मा करिए। ठीक सै दादी। बावळा बेटा, किसे की रीस थोड़ी होया करे सै। अर फिर इब इसनै गाड़ी चलाणी आवै सै के, दो आंगा का बाळक सै। तेरा आगे गेरण लाग रहा, वो खा ले। बावळा। इन्ना न भाजण लाग रहा। हाँ, कितने टिक्कड़ खुआ ले इनने, के लिया के 10-10 टिक्कड़ गेरण लाग रहे इनके आगे। अरे बिना झोली के फकीर सैं, खा लेंगे बेचारे। रुखाळी ना करते ये किम्मे भी, तन्ने बेरा सै, काल घेर में झोटा बड़ गया, दो भैंसां के खूंटे तुड़वा दिए। जाडा तन्ने बेरा कितना कसाई है, इनने भी जाडा लागे है। बेचारे कोने लिकड़े होंगे। हाँ, कोने लिकड़े होंगे। खाण में, इब इनने जाडा ना लाग्या, ये खाण खातर आ गया अड़े। एक बात बताऊं, देख, गली सी गाम में कै भैंस खुली, अपने प्लाट में कोई आदमी बड़्या, ये न्यू टूट टूट पड़्या करते। तो इब इनका क्या हो गया, सांप सूंघ गया के इनने? जानवर सैं ये भी, ठीक सै, न्यू सोचा होगा, अपणा ए डांगर सै, ओपरे आदमी ने बड़न देंदे हो तो बता। ओपरा आदमी आवे कौन सा अपने गाम में? करया ही घर का सारा काम? करया ही सारा। चल, तेरी बाट देखूं था, खेत में चालांगे छड़ी। चाल तो। सारे तो पाइप कट्ठे करने हैं। हाँ। और देखे, वा रात ने इतने ढांडे आ रहे बतावैं हैं, तार तूर टूट रहे बतावैं हैं अपने, तार जोड़ांगे। न्यू करिए, पाइप तो मैं कट्ठे कर लूंगी, तार आप जोड़ लियो। ले, तू ये पाइप कट्ठे कर देगी तो हमने कौन बूझेगा? साथ लाग के बस तू ठवाई जाइए पाइप उड़ै बंधवा बंधवा, मैं गेर दूंगा। अच्छा, ठीक। ठीक है, और बंधवा बंधवा तन्ने ठवाऊंगा। यार, के करूं? मेरी दादी तो पीस्यां ने नाटै है। तू बतावै तो वो काम कर दूं के? अरे, तू न्यू कह था कि मैं जब्बे शकल दिखाऊंगा, गाड़ी ले आऊंगा गाल में। मुहूर्त थोड़ा लेट लिकड़्या है, सारी चीज आ जाएंगी। अच्छा, तेरा ये पतड़ा देखणिया भी कोई न्यारा बामण हो गया के इब? तो वा बात कोनी। और? 10 दिन का नाम लिया था ना, हैं। दिन कोनी होए ना भी पूरे। तो आज 8 दिन हो गए। कोई बात कोनी, 2 दिन और बच रहे हैं। 2 दिन पाछे भी तू मन्ने इसे खंबे धोरै उरै खड़ा पाओगा। छोड़ ना इस बात ना, गाड़ी तो आ जाएगी। मन्ने तू एक बात बता ना, तू फिर भी मेरा यार दोस्त है, खास है। जिस तरह मेरी दादी के खाता में ना 20-25 लाख रुपये पड़े हैं और नॉमिनी मैं हूँ। हाँ। जब मेरी दादी मर जा तो 20-25 लाख का एक दिन में लिकड़ जाएंगे खाता में तै। इतना ज्ञान भी कोनी। मरया पाछे आदमी, तन्ने न्यू बेरा के, उसके मृत्यु प्रमाण पत्र लाग जा ना, तुरंत रुपया आ जाओ खाता में। अच्छा। अरे इब न्यू बता, रुपया खातर दादी ने मारेगा के? पागल हो रहा है के यार, इतना गिर जाऊंगा के मैं? कम से कम भरोसा तो करे, तू मेरे गेल रह है यार। मैं तो बस तन्ने न्यू बताना चाहूँ, 20 लाख की गाड़ी ले आया है ना, तो मेरी दादी का खाता में 25 लाख सै। तो वो तो मेरे पासिंग में भी कोनी। तो वे तेरी दादी का खाता में, तेरे कन तो कोनी। तो नॉमिनी तो मैं हूँ, मन्ने मिलेंगे वे। बढ़िया। सो के है, तेरा ऊपर जाण का टेम आ गया। एक बार मेरे पोते तै बात करवा दे, पाछे बेशक तो मार दी मन्ने, एक बार मेरे पोते तै बात करवा दे बस। अच्छा, पोता तो मिलेगी? हाँ। ले, तेरी आखिरी इच्छा तो पूरी कर ही दूं। देख लिया? हाँ बिट्टू। खड़ी हो ले ने। न्यू क्यों करण लाग रही है? देख, साल दा हड़पा गई, कोई बात नहीं, पर मेरी माँ 5-7 साल और बैठी रहती, एक पड़ोस का मुंह और देख जाती तो बहुत बढ़िया हो जाता। बाबू, जमा ठीक थी दादी तो, किम्मे भी कोन दुखा था दादी का। माए। दादी, तन्ने मैं एक पल भी दूर कोन करया। आज तू मन्ने छोड़ के चली गई, तेरे बिना कुकर रहूंगा मैं? भाई, तन्ने के सारे ने छोड़ी थी, ये भी इसके ओड़ के तो भाई सारे पराए हैं, म्हारे तो बहुत दूर जाएंगे। दादी, एक बार उठ ने, बोल ने। दादी, तेरा पोता, बोल। दादी। सोई थी, कोई हारी ना बीमारी नहीं ली, इसी बीमारी से भी हार्ट अटैक की। बोल, सुत्ते की सुत्ती रहेगी। न्यू मतना कहो स्याणा, मेरी सासू नी, मेरी माँ गई है। या तो इस घर का ताला थी। माँ तेरी नहीं, मेरी गई है। तेरी तो सासू ए मरी है। मेरी आत्मा ने बूझ के देख, पर अपना आप ने समझाना पड़ेगा। जो उस घर चला जा ने, वो उल्टा नहीं आया करता। ए माँ। काका, के बात होगी काकी? भाई, तेरी दादी हो ली भाई, बेरा ना हार्ट अटैक हो गया के। चल, रोटी पाई, रोटी खुआ के अर खेत में गई थी हम। थोड़ी हाण पहले तो माँ आया था, कती ताऊ बैठी थी, अर या है ना, आप तो कोनी हुई, जरूर मारी गई है। मन्ने कोनी मारी भाई। चोर की डाढ़ी में तिनका, साफ साफ बता दे अमित। अरे, यो तो दादी का इतना लाडला, यो क्यों मारेगा आपकी दादी ने रे? तन्ने नू बेरा के काका, 2 दिन पहले यो मन्ने मिला था और इसने सारी बात बताई थी अक मेरी दादी के खाते में 20-25 लाख रुपए हैं, और जब मर जा तो रुपये कुकर मेरे नाम हो गए। तो फिर के बात होगी? कई होगी, किन्ने मार दी? तन्ने नू बेरा के सत्ते आला छोरा गाड़ी लाया ना, जिब तै इसका खूब हक्ती मैं गाड़ी ले गया हूँ। अमित, बतावै क्यों कोनी बे? हाँ भाई। तन्ने मारी ना? ना, मन्ने कोनी मारी। फिर तू नू क्यां तै कहवै है कि मन्ने कोनी मारी? अरे, सच्ची बता दे अमित। जरूर इसने मारी है। भाई। ए बेहूदे। रुपया ने नाटगी थी। अरे फिर तू पक्का ही शराबी ने करया है यो काम। मन्ने कोनी बेरा था तू इतना गिर जा। सच्ची बता दे अमित, ये भी बता दे। बता दे इब्बे भी। तू के करदा बापू मैं? मेरा दुश्मन गाड़ी ले हांडै हाड़ गाल में कह, टैये बजावे। मेरे पै वा सहन कोनी हुई। और मैंने प्यार तै दादी ते कही भी थी, दादी मन्ने रुपये दे दे, मान। इसका मतलब दादी मार देगा। हैं? इतना गिर गया क्या तू? इतना गिर गया? कुलदीप, पुलिस वाला कन फोन कर भाई, म्हारा कोनी रे, यो बेटा म्हारा कोनी। इस हाथ तेरे बेटे का फोन भी करी रहेगा। मन्ने के बेरा था, दादी सच्ची में मर गई, मेरे तो उसने बताया ही यार, वो दादी मर गई। बाबू, मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती हो गई। माफी? अरे, जिसने उसकी माँ मार दी हो ना, वो बेटा नहीं, वो जल्लाद होया करे। अरे इसे जल्लाद का मैं बाप नहीं बनता। कुलदीप, फोन कर दे। जा, तू ले अपना फोन भीतर जा। मन्ने नहीं मनीषा। बेरा था, नहीं तो तू इतना गिर जाओ आगे, पैसा खातर। ले ले। मैं इन तो ऊपर तो ना हूँ। मिला। मनीषा। जो मेरे बाबू करेंगे, मैं उनके गेली हूँ। हेलो, हाँ जी, मनीषा, पुलिस स्टेशन तै बात करो के? मैं ना रोकती। मनीषा, तू जी, मेरे बेटे ने ना अपनी दादी मार दी और आप जल्दी आ जाओ और इन्हें बेशक ताड़ तै ले जाओ। हमने इसे बेटे का कोई शौक कोना। तेरे हाथ कोनी कांपे के ये? हैं? हैं? अरे, ये नहीं आओगा गाड़ी तो, ये बैठ लेगा उड़े जेब में चक के पीसिए। ना, ना, डट जाओ, इस गाड़ी में बैठ के जागा, लाग रहे हैं। तेरे पैर पकड़ूं, तू तो मेरी बेबी अर्धांगिनी है। मन्ने बचा ले, ले चल। बचा ले मनीषा। ये दोनों का कितना जरूरत कोनी। मनीषा। सारी गाड़ी में बैठ के तू एक हत्यारा अमित।